اوس تاسو له یو اهم خبر درکوو چې په مردان سیمه کې په یو مقامي حال کې د سماجی تنظیم ګروپ ډیولپمنٹ پاکستان د سوري لاندې د ماشومانو حقوقو حوالې سره یو ورکشاپ تابع وکړل شو چې پکې میډیا صحافیانو په ګڼ شمېر ګډون وکړو. क्योंकि मीडिया अपनी सियासी मसरूफियात की वजह से हम बहुत ज़्यादा जो बच्चों के मामलात हैं वो बहुत ज़्यादा इग्नोर हो जाते हैं मीडिया पर, और जो चीज़ें रिपोर्ट भी होती हैं उसके अंदर जो सेंसेशनलाइजेशन होती है उसके जो असरात बच्चों के ऊपर होते हैं, जो बच्चे पहले से ट्रॉमेटाइज्ड होते हैं उनसे किस तरह से सवाल करने चाहिए, क्या चीज़ बतानी चाहिए क्या नहीं बतानी चाहिए. तो हमने इन सारी चीज़ों के ऊपर आज वर्कशॉप में बात की. په ورکشاپ کې مقررینو زیاته کړه چې د ګروپ ډیولپمنٹ پاکستان بنیادی مقصد دا دی چې د ماشومانو حوالې سره کوم قوانین دي چې د هغې په حواله مونږ خلکو ته آګاهي ورکو او زمونږ چې کوم صحافیان رونه دي هغوی مونږ د دې قوانینو نه خبر کړو ځکه چې چېرته یو ماشوم د ظلم ښکار شو د هغې دپاره کوم قوانین دي او دغه وخت په صحافي څنګه ریپورټینګ کوي. نو د ورکشاپ کې مونږ صحافیان دغه خبرونه خبروو کوم نه چې دوی ناخبره دي. बुनियादी मकसद था चाइल्ड सेक्सुअल एब्यूज़ केसेस को रेगुलरली रिपोर्ट कीगी पर मीडिया के ढेर ज़्यादा हो द केसुनो च कम हसासियत हुई नो द आगे न मुंग दा महसूस करा ची मीडिया चीज़ा नो आगे न ज़्यादा ना खबर हुई और आगे रिपोर्टिंग पर आगे एंगल बांधे न की पर कम बांधे चे लीगली या इथिकली पकार हुई नो मुंग विच द देना जमुंग मीडिया मलगरी ची क्या खबर को چې په چلड्رن ریلیټډ ایشوز کې به تاسو څنګه ریپورټینګ کوئ. او په اخر کې ټولو صحافیانو ته په میډیا کې په ښه کارکردګۍ باندې سرټیفیکیټ هم پیش کړل. सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए.